बोझे होई चालाण हेउथिला कइंछ। 71टी पेटी रे रहिथिला कइंछ। ए खबर पाई माड़ी बसिला विभाग। गोड़ीपड़ा टोलगेट निकट में आयकर विभाग तनखी बेले धरा पड़ा कइंछ बोझे ट्रक। कौनसी सूत्रु खबर पाई टोलगेट निकट में छकी बसिथिला आयकर विभाग। तेज टांगी वन विभाग सहायता चढ़ाऊ करी जबत कला कइंछ बोझे ट्रक। आंध्र प्रदेश कोलकाता को चोरा चालाण हेउथिला कइंछ। ट्रक रे 71टी पेटी कइंछ रही। प्रति पेटी रही 20टी कइंछ। तेबे प्रति कइंछर ओजन 1 केजी रु 2.5 केजी ओजन हेबो बोली सूचना मिली। टांगी वन विभाग तदंत जारी रखिछि। तेबे जबत कइंछ को 3टी स्थान रे छाड़िब वन विभाग। महानदी सह दया नदी रे छड़ाजिब। तेबे प्राय 102टी मृत कइंछ जबत होईछि। घटनास्थल जड़े फेरार हो जाइथिबा बेले जनक अटक रखी तदंत करुछि टांगी वन विभाग। सकाळ बेला आमर डीआरआई टीम रु सीनियर इंटेलिजेंस ऑफिसर सी खबर देले कि सेमान पाखे पूर्व खबर अनुसार से गोटे गाड़ी को धरी जोटा कि वेस्ट बेंगल नंबर गाड़ी सी गाड़ी आपणकर आंध्र प्रदेश रु वेस्ट बेंगल राज्य अभिमुखे गति करुला बेले से गोड़ीपड़ा टोलगेट पाखे धरी से इंडियन फ्लैग सेल टोटल जोटा कि आपणकर ट्रांसपोर्ट होता से अराउंड पाखापाखि 1448टी टोटल थिला से 1346टी टोटल वंचित अवस्था आम तक उद्धार करूँ। 102टी टोटल आपणकर मृत्यु अवस्था अच्छा। तो तेणु ये सबू 71टी ट्रे रे माछ सहित माने माछ ट्रे भली ट्रे रे ताकू सेथिरे से माने चालाण करुवा समय ताकू से माने धरी। यह सह गोटे ट्रक जबत होईछि। समस्त को चकमा देबा पई प्लास्टिक ट्रे रे बरफ सह अखा देई कइंछ चालाण करुथिले माफिया। ब्यूरो रिपोर्ट सरकार न्यूज।